अरे रोक ना, रोक ना, ई करा एक एक रोक ना जी, रोक तो रोक। छोड़ ना मितान, रहन दे, पहिली घर तो चल। कहीं नी करों, रोक ना, रोक ना, आगू में रोक तो एक्कन, कहीं नी करों जी। बाबू, झन रोकबे, मारही कस लागत हे। काबर डरवात हस मितान लइका मन ला, चुपचाप बइठ ना जी। अरे कहीं नी करों यार, तुमन काबर डरात हो, एक्कन रोक ना। एकरा झिन रोक बाबू। कइसे करथस जी मितान, लइका मन डरावत हे, देख ना। रोक ना मितान, रोक ना, कहीं नी करों, पेशाब जाहूं, रोक। ले मितान, चल घर में करबे, चल। अरे जोर से लागत हे, एक्कन रोक ना यार, ई कर रोक तो एक्कन। बस मितान, एक्कन अउ रोक के राखे रह, ये दे घर पहुंच गेन। काबर एती ओती होत हस मितान, पेशाब जाबे का जी, जा ना। बाबू, फूल बाबू ह पेशाब नी जाय, वो बहुत गुस्सा में हे कस लागत हे। काबर गुस्सा करत हस मितान? एमा एकर का गलती हे? चल छोड़ मितान, गुस्सा थूक चल। ये टूरा के नाम से, सब ये टूरा के नाम से होइस हे। नहीं बोलतिस त काय होतिस? अब छोड़ ना जी, जे होगे ते होगे, उही उही ला धर के बइठे हस। बइठहूं मितान, काबर धर के नहीं बइठहूं? एक घांव होतिस तहू नहीं जी, नौवां घांव हरे, नौवां लड़की ल देखे गे हन, अउ कुकुर बरोबर खेदिस हे हमन ला, ये टूरा के नाम से हरे सब। तें ह फोकट में गुस्सा करत हस मितान। ये भी तो सोच, गुड्डू ह बोलिस हे, तब हमन ला पता चलिस कि ओकर नोनी घलो तोतरी हरे तेन ला। हव फूल बाबू, गुड्डू भैया नी बोलतिस, त हमू मन नी जानतेन। जइसने भी रहा मितान, एकर बिहाव तो हो जातिस। अब छोड़ ना जी मितान, उही एक झन लड़की थोड़ी हे, अउ दूसरा देखबो, अउ दूसरा देखबो, तहन उंहचे से घलो बेइज्जत होके आबो। मैं अउ नी जा सकों मितान, मैं अउ एकर बर लड़की देखे नी जाऊं। अब तैं ह अइसने हिम्मत हारबे त कइसे होही मितान? मैं ह अउ नी जाऊं जी भइगे, ये नहीं बोलतिस त नहीं चलतिस जी, एला बोलना जरूरी रहिस हे, चुपचाप नहीं रह सकत रहिस हे उहां। बोल दिस तो बोल दिस मितान, होगे छोड़ो। नहीं, नहीं, एला पूछो, पूछो एला, काबर बोलना जरूरी रहिस हे? गुड्डू भैया, फूल बाबू हर तो बोले बर मना कर रहिस हे, फेर ते काबर बोले? सबे झन दूसरा, दूसरा बोलत रहिस हे, त मैं बताए हों। अच्छा, काला बताए हस? मुठवा ला। बाबू, तुमन जब सब झन लड़त रहेव, कोनो चोटी हे, कोनो टेटका हे, कोनो गिर्रखा हे करके, त गुड्डू भैया हा बताए बर बोलिस हे। सुने मितान, ये हमन ला लड़त नहीं देख सकिस, तेकर नाम से बोलिस हे। जो भी हो मितान, लेकिन नौ नौ जगह से लड़की वाला मन के नहीं नहीं सुन के परेशान हो गेंव जी। मितान, मोर नजर में एक अउ लड़की हे, लेकिन शहर में रथे। अगर तैं किबे, त चलबो देखे ला। शहर में? शहर में तो अउ ज्यादा गारी देके भगाही मितान। तुमन अरे नहीं देवय ना मितान, तैं तो सोच के रखे हस जी, सब जगह जाबो त गाली दिही करके। जाए में का हे भाई? मैं हर अउ नहीं जाऊं मितान। तैं नहीं जास, त हमन गुड्डू लेके जाबो। कइसे बैसाखू? हव। बैसाखू, तैं एक काम कर, काली बिहनिया अपन दोस्त बबलू ल घलो बला ले, चारों झन काली जाबो देखे ला। हव बाबू, मैं अभी जाके बोलत हूँ बबलू ला। का बात हे बबलू, बहुत हंसत हस? मोला एक ठन बात याद आ गे बैसाखू भाई, तेकर नाम से हंसत हों। अच्छा, का बात याद आ गे यार? हमर बाबू ह केहे रिहिसे, लड़की मन डहर देखबे त मरत ले ठठाहूं। आज देख, चार झन के संग म लड़की देखे जात हों। तहूं बबलू भाई, वो लड़की देखई अउ ये लड़की देखई म अंतर हे यार। अच्छा, काय अंतर हे बे? नानुक नहीं अउ जुबान ला देख ले। बाबू, सुन ना, आज गुड्डू भैया बोलही कि नहीं? अरे यार, पहिली से प्लानिंग करके मत जाओ, जो होही होही, चलो। हव, अउ कतका दूर बांचे हे कका? अरे नहीं हे ज्यादा दूर गा, ये दे बस पहुंचने वाला हन। हाँ तो भाई साहब, कैसे आना हुआ बताइए। कौन आया है पिताजी? अरे कुछ नहीं, मेरे कुछ दोस्त आए हैं। अच्छा ठीक है पिताजी, किसी चीज की जरूरत हो तो बताना। हाँ जी, बताइए कैसे आना हुआ? आप ला छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आय का? अरे थोड़ा परेशानी होता है, लेकिन छत्तीसगढ़ी समझ जाते हैं पूरा। त मैं छत्तीसगढ़ी में अपन बात ला रखंव। हाँ हाँ, क्यों नहीं, जरूर, कोई परेशानी नहीं है। बात ऐसे है, आप मन मोला एक बार फोन कर रहे हो, लड़की के बिहाव करना है करके, त आपके लड़की ल देखे ला आए हन। ओहो, अच्छा अच्छा, मतलब आप रिश्ता लेके आए हैं? हव, वो जो आप मन के बगल में बाबू बैठे हैं, ओकरे लिए लड़की देखे आए हन। अच्छा अच्छा, क्या पढ़े हो बेटे? गुड्डू भैया, तोला पूछत हे, बता। अरे भाई, अपना ही घर समझो, शर्माओ मत, बताओ बताओ, क्या पढ़े हो? ना। अरे वाह, नेवी का कोर्स किए हो? शराब, जुआ, कोई नशा? ना। बहुत अच्छा, बहुत अच्छा। वरना आजकल के लड़के तो कई प्रकार के नशा करना सीख जाते हैं। वो का है सगा, लड़का है थोड़ा सा शर्माता है, शर्माता है। पता है, पता है मेरे को, शर्मा रहा है। नहीं सगा, वो थोड़ा सा, अरे कोई बात नहीं, चलता है, चलता है। मैं अपनी बेटी को बुलाता हूँ। लेकिन सगा, एक बार मोर बात ला पूरा सुन लेते हो ता। अरे भाई, सुनना सुनाना तो लगा रहेगा, पहले लड़की को देख लो। बेटी, जरा यहाँ आना तो। हाँ पापा, आ रही हूँ। क्या बात है पापा? बेटी, ये मेरे गांव का दोस्त है, तेरे लिए रिश्ता लेकर आया है। पर पापा, मैं... अरे भाई, देख लो लड़के को, बाकी बाद की बात है। जी पापा। तो मेरे ख्याल से हम लोगों को बाहर चलना चाहिए, है ना? हाँ, हाँ, ठीक है ना, चलो। चलिए, चलिए। बैसाखू भाई, ओ लड़की हमन ला देखत हे, हमू मन जाबो इहाँ ले, चल। हाँ, ठीक है ना, एक मिनट रुक। गुड्डू भैया, हिंदी में बात करना अउ गोड़ को ज्यादा झन हिलाना। मेरा परिचय नहीं कराओगे? कराती हूँ ना, कराती हूँ। कराती हूँ नहीं, कराता हूँ। ठीक है, कराओ। बैसाखू भाई, वो तोला परिचय करवाए बर कहत हे। अच्छा, ये है गुड्डू भैया, ये है बबलू और मैं। मैं कौन? आप बताओ। मेरा मतलब है, तुम्हारा नाम क्या है? इसका नाम बैसाखू है। हो गया? तो जाओ यहाँ से। ठीक है, जाएंगे। जाए के पहली एक बात बताना रहिस हे। हाँ, बोलो, क्या बात है? हमारे गुड्डू भैया ला एक्टिंग बहुत अच्छा आथे। ये हा तोतरा के एक्टिंग बहुत अच्छा करथे। अरे वाह, ऐसी बात है, तब तो इनसे एक्टिंग जरूर सुनेंगे। अच्छा, जाओ आप लोग। हाँ, ले गुड्डू भैया, जात हन। अरे, अरे, शर्मा क्यों रहे हो? बैठो, बैठो। तुम्हारे भाई लोग बता रहे थे तुमको एक्टिंग बहुत अच्छी आती है, कुछ एक्टिंग करके सुनाओ। तुम्हारा नाम क्या है? अरे वाह, बहुत अच्छी एक्टिंग कर लेते हो। अगर मैं शादी के लिए हाँ कह दूं, तो तुम मेरे लिए क्या करोगे? मैं टमाटर लाऊंगा और तुम खाना। लेकिन मैं तो टमाटर नहीं खाती। नहीं, मैं टमाटर लाऊंगा और तुम खाना। अरे बाबा, मैं बता रही हूँ, मैं टमाटर नहीं खाती। मैं कह रहा हूँ, मैं टमाटर लाऊंगा और तुम खाना। क्या बोल रहे हो? मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। अब एक्टिंग छोड़ो और सीधा सीधा बोलो। मैं ऐसे ही बोलता हूँ। क्या तुम ऐसे ही बोलते हो? मतलब हकले हो? जी। देखो भैया, मैं तमाशा करना नहीं चाहती। वो लोग आए तो बोल देना मैं पसंद नहीं हूँ। जी, बहन जी। गुड्डू बेटा, कोई बात नहीं, होथे। लेकिन मोला एक चीज समझ नइ आइस, ते झूठ काबर बोले यार? मैं झूठ नी बोले हंव। अरे, कैसे झूठ नहीं बोले जी? कतका पढ़े हस किहिस, शराब पीथस, जुआ खेलथस किहिस, त नहीं किहिस नहीं? मैं बोलेच कहाँ हंव? अच्छा, जब पूछिस कतका पढ़े हस करके, त का बोलना चाहत रहेस? नौवीं। अउ दारू पीथस कि नहीं करके पूछिस, त का बोलने वाला रहेस? ना, ना, नहीं दे कोनो पिए बर। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला बैसाखू अउ बबलू के राम राम। संगवारी हो, हमर पिछला वीडियो गुड्डू के रिश्ता में पहला व्यू रहिसे निपोर के कार्टून अउ दुलेश्वर डरसेना के। वीडियो ला लाइक अउ कमेंट करइया संगवारी मन हे उपेश, योगेश धनकर, चंद्रहास, श्री वीडियो फिल्म, संजय कुमार मरकाम 1995, कैलाश धुरी, भागवत वर्मा लटवा से, मिथिलेश सोनी, चितू सारवा धमतरी से, प्रकाश वर्मा, महेश कुमार दीवान, अभय जैन, हरीश चक्रधारी, सीजी स्टार कलेक्शन, जय महाकाल, पुरुषोत्तम ऑटो सेंटर, वर्मा कृषि सेवा केंद्र, संडी बंगला, सोनू पटेल ओड़काहन से, चंद्र कुमार, पीके साहू, रवि साहू, भव्य, परी, धैर्य, नंद कुमार साहू धनिया से, धनेश्वर साहू, रोशन साहू, पक्षी विहार गिधवा से, रविदास, मोहनलाल साहू, विशाल किंग, TTCG cartoons, हीरा साहू, मॉडल अजय 8344, पप्पू साहू सिल्दा से, विजय साहू तुमगांव से, भूपेंद्र सिंह, प्रिया जंघेल, रोशन राठिया रायगढ़ से, TSP gamer, Kamal Sahu Amlidih से, रितु मिश्रा, पीके ठाकुर, पोषण साहू, गौतम भारती मोआ रायपुर से, एसके फंटूस, आरती साहू, मोर संगी जहुरिया, चंद्रशेखर साहू, पलौद अभनपुर से, राजेश देवांगन, अंकुर ध्रुवंशी झलप महासमुंद से, चुरामन कुमार नेताम जी, शेखर चंद्रवंशी लखनपुर से, राम रतन चंद्रा, गौतम साहू मोंगरा से, ऑफिशियल, मोला पढ़न दे, ऑफिशियल ब्लॉग पीके क्यूट, नरेंद्र कुर्रे, विजय साहू एडिटिंग, दीपेश रॉयल, रजनी कुर्रे बिलासपुर से, चमन साहू तर्रा गोंदी से, लल्लू किंग, अमन, हाँ, अमन वैष्णव, हीरामन साहू धुरसा मुरमुरा से, देवेंद्र साहू महासमुंद से, सीजी डीके पटेल क्रिएशन, चैतराम गिलहरे, वीरू एंड घनाराम, जी के चक्रधारी, टार्जन चंद्राकर, शैलेंद्र साहू नागवंशी, प्रताप विश्वकर्मा, के के पुरबिया ब्लॉग, अर्जुन कंवर सीजी, सौरभ पंसारी धमतरी से, राकेश नेताम, शिव भाई का सीजी मिक्सिंग, भारती वर्मा, ललित कुमार साहू, हेमंत धनगर बिलासपुर से, गजेंद्र साहू 705, राकेश ध्रुव रायपुर से, देव सोनकर सीजी, सौरध यादव, खाटी कार्टून सीजी, कृष्णादास लखनपुर से, मोतीलाल साहू, चिंटू सोनी कोसमडीह से और राजू वर्मा। संगवारी हो, वीडियो ला लाइक अउ कमेंट करे बर बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।